फेर खूनी खेल शुरू होही, फेर चरचरी लाल होही। पानी के रानी पानी ले ही वापस आही। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। त संगवारी हो, फाइनली एक मूवी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में रिलीज हो चुके हवय 29 अगस्त के, जेहर की दर्शक मन ल बहुत ही ज्यादा पसंद आत हवय। जी हाँ संगवारी हो, मैं बात करत हूँ दंतेला मूवी के, जो कि हॉरर सस्पेंस थ्रिलर मूवी हवय, जेहर की अभी छत्तीसगढ़ी सिनेमा इंडस्ट्री में रिलीज होए, आज ओला दूसरा दिन होवत हे। लेकिन पहला दिन के कमाई के बारे में आप मन ल ये वीडियो में बताबो कि ये मूवी आखिर पहला दिन में कतका पैसा कमाई करे हवय तेला। त संगवारी हो, वीडियो ला लास्ट तक जरूर देखे, साथ ही साथ चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आतेच रथे। त चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन ल बताथन दंतेला मूवी के first day box office collection के बारे में। लेकिन ओकर से पहली बात कर लेथन फिल्म के राइटर डायरेक्टर, जेहर कि हव करे हवय संगवारी हो शांतनु पतनवार हव। एमा फिल्म के कलाकार में हमन ला मेन किरदार मन में देखे मिले हवय एवरग्रीन विशाल, राया डिंगोरिया, ज्योत्सना ताम्रकार, राजू दीवान, वीणा सेंद्रे, अनिल सिन्हा, अमन सागर, आलोक मिश्रा। अउ जे फिल्म प्रोड्यूस करे हवय संगवारी हो अरियान फिल्म प्रोडक्शन ह, को प्रोड्यूसर के रूप में हमन ला सुनील कुमार, सुरेश प्रभाकर अउ इसी मतकीर अर्चना देखे बर मिले हवय। त संगवारी हो, बहुत ही अच्छा खासा मूवी बन के तैयार हो चुके हवय। अब फिल्म के कहानी के बारे में ज्यादा आप मन ला नहीं बतावंव, काबर कि फिल्म के कहानी अगर बता दूं तो स्पॉइलर हो जाही। आप मन थिएटर में जाके देखा, बहुत ही जबरदस्त हॉरर फिल्म है। मतलब कि आप मन ला अतका बोल सकत हव कि छत्तीसगढ़ में अभी तक कोई सा भी हॉरर फिल्म तो अच्छा से बने नहीं है, लेकिन जो भी अभी बन के आए हवय दंतेला, वो हम संगवारी हो बहुत ही अच्छा खासा बन के आ चुके हवय। काबर कि मैं तो ये मूवी देख के आ चुके हूँ, मोर बहुत ही बेहतरीन लगे हवय। आप मन भी जावव और दिल दहला देने वाला फिल्म है। वो सच्ची घटना पर कहानी आधारित हवय संगवारी हो। आप मन जानत हव चरचरी पानीलाल हवय, एक बार एक बारे में आप मन पूरा फिल्म ल देखे जाके समझ में खुद आ जाही। त बात करथन ये फिल्म आखिर पहला दिन कमाई कतका करे हवय तेला। त संगवारी हो, एला टोटल छत्तीसगढ़ में 55 ठा सिनेमा घर में रिलीज किए गए हवय। अउ थिएटर के अनुसार से संगवारी हो, ये मूवी ह पहला दिन 14 से 17 लाख के बीच में संगवारी हो कमाई करत हवय। 14 से 17 लाख के बीच में ये मूवी के first day box office collection निकल के आए हवय। अब बात करबो संगवारी हो अगला दिन के वीडियो में कि दूसरा दिन, तीसरा दिन ये मूवी कतका कमाही। त असने असने वीडियो देखे बर चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ आप मन ला कौन सा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। आप मन के कमेंट ला पढ़ के हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। त ये तो रहिस हे संगवारी हो दंतेला मूवी के first day box office collection 14 से 17 लाख के बीच में। देखथन कि ये मूवी आगे चल के कति कति छत्तीसगढ़ी फिल्म के रिकॉर्ड मन ला तोड़े के दम रखथे। त फिर मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।